इन सब भोजपुरिया श्रोता के आई आज कुछ अलग चीज़ कैल। जैसे जैसे समय बदलेला इंसान के सोच बदलेला। एगो बात पर ध्यान देव हमारा रुआ देखे गाँव में अपना नगर आस पड़ोस मोहल्ला में 100 में 90% मेहरारू अब खाली बिंदिया लगावतारी, 10% मेहरारू टिकुला साटतारी। सब सोच बदलल बाबे, केहू करी तो का करी। यही एगो मरद एगो मेहरारू रहले तो मर्दा मौगी लगे गइल कहता कि ए सुनतरू हाथा सुनता तहार चेहरा बा, खाली बिंदिया लगैले बारू, एकरा जगह पर तू टिकुला सटले रह, तू तारा मुँह में 4 चांद लग जाई। अब तो मौगी भड़क गई। मौगी कहतिया कि हनु हम बुढ़ा गईनी, हम अंटी लागतनी, काहे ना लगे, दोसर केहू बिटिया लगतन आजकल, यही से हमारा अंटी लगल कहे भड़क गई, बोलते नहीं है। तो ये जमाना आ गई। अच्छा गो केहू मेहरारू के मनावे के होखे, यदि मेहरारू रुस गया खूब रुस गया एकदम मिजाज में, ओकरा के मनावे के होखे तो ये कही उपाय बा, कुछ मत करी, ओकरा नैहर के बात पाट दी, देखी कैसे मानती है। जैसे रुस गईली अब नैहर के बात शुरू करी रहुआ, ए सुन तरु हो ना, नहीं सुनत मौगी कही तो सुनो ना, ये सीता रहू गौवा के जो इनरा बा ओकर गजबे मीठ पानी लागेला हो, बाप रे बाप, ओकरा आगे तो तारा है बिस्लेरी यार सब फेल बा, इतना मीठ लागेला कि का कही। 20% मान गई। अब कहीं ऐसा जानते रू वो जो तहार जमुनिया बा तेरा दुआरा पर, अरे गजब फरेला, बाप रे बाप, में तो डांटा या पतई लौकबे ना करे, खाली फरे लौकेला। वो कहाँ से तार बाबूजी ले रहे हो, वो थाला मार के हो जमुनिया के, वैसे तो जामुनी हम ना देखनी इतना फरे आला। 50% मान गईली, ओकर में 50% रह गई बा। अजन तरु हो झबरी पीलिया जौन बिया, बाप रे बाप, ओकर तो लिहिला का कही तरह से एक जना लफुआ के दुआर पर चढ़े दिले, बाप रे धके गोड़वे भबोड़ देले। वो बुझाता कि हमारा बिहार के ना हियो का दून पीली, कहाँ से तार बाबूजी ले आई बड़े औसन कटा पीली हम देखबे ना कहीं। आ घर के लोग के ना बोले ले ना, खाली दोसरे के बोले ले। 100% मान गईली। तो ये मेहरारू बनावे के सबसे बढ़िया तरीका। अब आई एगो यही पर गीत के सुनाओ तनी कैसे। जमाना टिकुली के अब कहाँ बावे, जमाना टिकुली के अब कहाँ बावे। ऐसन सन जोगवा सारा लोगवा, ऐसन सन जोगवा सारा लोगवा के बिंदिया निंदिया उड़ावे। जमाना टिकुली के अब कहाँ बावे, जमाना टिकुली के अब कहाँ बावे। कैसे नीमन नीमन लीलरा देहलस टिकुली बिसारी, नीमन नीमन लीलरा देहलस टिकुली बिसारी। केहू चाहतावे हम रही कुआरी, केहू चाहतावे हम दिखी कुआरी। टिकुली बिसरली बिहल मौगी, टिकुली बिसरली बिहल मौगी। अरे बिंदिया लगली लगावे, जमाना टिकुली के अब कहाँ बावे, जमाना टिकुली के अब कहाँ बावे। जब भाई के बढ़िया लगलो के
आगे लाइक शेयर कमेंट जरूर करी। जय श्री राम।